रजलैन मुहम्मद ऐनैन मुहम्मद उसनैन मुहम्मद उहुद हुनैन मुहम्मद हसन हुसैन मुहम्मद उहुद बद्र मुहम्मद ज़ुहर असर मुहम्मद ईसा फजर मुहम्मद लैलतुल क़द्र मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व बारिक व सल्लम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदन अबदा। वलियन जे विलायत दे न करे नजर जिते नू पार करे न करे तो सघे नवाब निवाए कहीं जोगी अखे जमींदार करे न करे तो सघे हजरत याकूब रोआरे नबी यूसुफ धार करे न करे तो सघे जैसरा जखे दुनिया मज इल्म अकुल दे निर्वार करे त करे तो सघे सारी कायनात कजे कथे तब मुझो मोहम्मद मथे मथे सारी कायनात कजे कथे तब मुझो मोहम्मद मथे मथे सारी कायनात कजे कथे तब मुझो मोहम्मद मथे मथे रिसजी पवन हुआ छड़ नीड़ खड़ी जो तक तब मुझो मोहम्मद मथे मथे मिस्कीन एवल बल पई जहान को खटे तब मुझो मोहम्मद मथे सभावत जी आओ। जो है तड़पाती है दिल मेरा वो उल्फत है मोहम्मद की जो है तड़पाती है दिल मेरा वो उल्फत है मोहम्मद की मदीने से जो आती है मैं इतना पूछ लेता हूँ हवा जल्दी बता कैसी है हमा कमद न थे तोड़े बुरी चारे कर अकमा अब न थे तोड़े फुटिया थले फर पड़ाओ पंजो न थे तोड़े लुटे देश घर पीर मां परवर न थे हुजते दो ताकत वर पित जो घोट लंदी भुजे तोड़े हलो वने सिर तभी साथ डिबो इन फलारी चूए माव्या के ईला ललदे न पोढ़ पते न जवानिया दे न सजे न जदे सराज मौत का सदे आखिर राही राजा नबियां दे सरदार तू मैं घोड़ा अपनी जान जद सदके साकू मिलया सोहना पाक कुरान आखे फरमान कर मदनी दा मेहमान फरियाद है फरमान काबिल सदर एहतराम वाजिबुल एहतराम मुअज़्ज़ज़ हाज़िरीन जमात ए मुझा इंतहाई मोहतरम मुकर्रम मजीद दोस्तों भाइयों बुजुर्ग नाव सिपारो सूरे आराफ सिपारो भी नाव रुकू भी नाव हिकड़ी आयत तमाम दोस्तन जी खिदमत आलिया में तलावत कई अल्लाह पाक दे दरदुआ है बुधण बुधाइण समझण ऐं समझाइण खां बाद अल्लाह जल जलालहू तवां सां समूरन के अमल जी तौफीक अता फरमाए। तवां जे हिन इलाइक़े जे मौजूद शख्सियत राहु कौम जो चङो मुड़स इज्जत माब जनाब भाऊ गुलाम नबी साहब ऐं उन्हनि जो फर्जंद भाऊ इमदादुल्लाह साहब जन जे इसरार ऐं सिकबरे सॾते पहिरियों मरतबा अवां जे हिन इलाइक़े जे अंदरि मुंहिंजी हाज़िरी थी आहे। मुंहिंजी हाज़िरी तव्हां जी तशरीफ़ आवरी अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बारगाह इलाही में मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। जे मां मुंड में अर्ज़ कयो त मुंहिंजो लंबो चौड़ो बयान कोन थींदो छो त मां बि सम्झां थो तव्हां थकिजी पिया हो। डॉक्टर मरीज के न समझे मुल्ला जमात के न समझे समझे तो यार वो कमाल कहिड़ो। हाँ साईं
मां बि ॾिसां थो सभु भाॼी न कोई सियारे में पारो सटे वञे सफ़र असां जो आहे थकिजी तव्हां पिया ई न भाउ साईं मां चाचे जो जज़्बो ॾिसां पियो बाक़ी मुड़ुस थकल पिया लॻनि पोइ मां वाइदनि में चवंदो आहियां असल मक़सद आहे सम्झणु हाणे मां ॾिसां पियो जे साईं जन्नत जो तज़किरो पियो करे त तव्हां सुभाणे अलाह चओ पिया जे जहन्नम जो तज़किरो त पोइ बि थोरी सुभाणे अलाह चओ पिया सम्झां ॾिसां पियो त मां सम्झो तव्हां कोन मक़सद आहे सम्झणु मां हिकिड़ो मिसाल ॾींदो आहियां हिकिड़ो वाणियो हो पोइ मंदर में करे पोइ तकरीर चइबा जेका गऊं आहे न इहा पंहिंजे रिश्ते में माउ लॻंदी आहे हिन जो एतिराम कंदा कयूं पोइ ॿ पीउ पुट वेठा दीवान सुबुह जो दुकान खोले हुनखे सब्जी जो दुकान हो जीअं जो खोले त पहिरियां थूनो वेझे गऊं आयो खणी बाठो हले गऊं जा पासा त सेके विधाई पुटु आयो चइबा पाण वारे जो बुज़ुर्ग रात तकरीर कई न गऊं रिश्ते में माउ लॻंदी आहे पोइ गऊं जो वॾो अम्मा जो एतिराम थो करे चइबा तूं माते नज़र कोन कई जॾहिं पाण वारो बुज़ुर्ग तकरीर पियो करे त मां जो भूषण खुलियल हो सम्झो भाउ जॾहिं उथियो त बसि भूषण छंडियूं आहिनि खयूं थोरी हा पोइ तव्हां सां रंगो कम हुजे उथूं त पोइ छंडियूं वञूं फ़ाइदो न आहे जे कुझु ॿुधूं त सम्झूं सम्झी करे अमल जी ज़रूरत अलाह ताला तव्हां असांखे अहिड़ियूं महफ़िलूं नसीब फरमाए सभु चवान जेका मां अवां दोस्तनि जी ख़िदमत में आयत जी तिलावत कई आहे समझण जी कोशिश कजो इन्ही आयत जे अंदर अल्लाह पाक इमामुल अंबिया जूं 3 सिफ़तूं बयान कयूं आहिनि अब गणियो जे न ॻाल्हाईंदो कि मां बि आवा शिकार पूरी सुथरो जान न छॾींदो मां ई न वा गणियो अब गणियो 3 तो हे बि हिकिड़ो सबक़ आहे हिकु रसूल ॿियो नबी टियों उम्मी रसूल छाखे चइबो आहे रसूल उन्ही खे चइबो आहे जंहिंजो अल्लाह सां वास्तो कामिल हुजे नबी उन्ही खे चइबो आहे जंहिंजो उम्मत ऐं मखलूक सां वास्तो कामिल हुजे उम्मी जे अक्सर बुज़ुर्ग माना कंदा न अणपढ़ियो पर अल्लामा इब्न हज़रत अस्कलानी रहमतुल्लाह अलैहि पंहिंजे किताब में लिखियो आहे त नबीअ सां अणपढ़ियो ॻाल्हि सुहिणी नथी लॻे हालांकि नबी जी हदीस आहे उती तो इल्मुल अव्वलीन वल आखिरीन हुजूर फरमाया त अॻे न जो इल्मु अल्लाह मां मोहम्मद जे सीने में पलटियो ई न बा समझण जी कोशिश कजो हिक आलिम ॿियो आबिद अब आलिम जी तव्हां सां छो इज़त कंदा हाणे मां जो परे को एतिरो पंध करे आवां हिनी ते मत जेकॾहिं इंतज़ार में वेठा हुई या मुंहिंजी इज़त नाहे अल्लाह जे क़ुर जी ई न बा आलिम जी इज़त न जिक्र कंदा आहियूं जो शरीअ जो इल्मु हिकिड़ो आहे आबिद जो इबादत कंदड़ अल्लामा हाफ़िज़ इब्न अब्दुल बर रहमतुल्लाह अलैहि पंहिंजे किताब में लिखियो आहे त जॾहिं आलिम माण्हू दुनिया में मरंदो आहे न शैतान उन भाॻो ख़ुशि थींदो वो नंढा छोरा शैतान गॾिजी आया वॾी ॾिठी भला मरे थो बोला ख़ुशी में मापे को तुंहिंजी जाहिल थो करे कॾहिं भाॻा जूम बि कोन थी चोरई मामलो कहिड़ो जे मां तव्हांखे कॾहिं ॻाल्हि सम्झाईंदुसि अब झिरकी जो आनो ॾिठो अथव झिरकी जो थींदो आहे गिलास जे मूंखे लॻे थो शक अथव कोई जवाबु नथा नंढो थींदो आहे न वॾे में वॾो जेको आनो थींदो आहे उहो उठ पखी जो थींदो तो शैतान आयो एकड़ो आबिद हो उन झिरकी जो आनो खणी आयो जे मां एकड़ो सवाल आंदो आहे केड़ो जे जेकॾहिं अल्लाह ताला इन आने जे अंदर ज़मीन आसमान मापराए छा ख्याल आहे आबिद जो ने भागा चूत त नाहे एडो आसमान एडो ज़मीन आने में काडो मापा शैतान जो इन जी इबादत काई कम जी नाहे काई कम जी नाहे एकड़े आलिम दे जे जेकॾहिं अल्लाह ताला इन आने जे अंदर ज़मीन आसमान खे मापराए छा ख्याल आहे आलिम चो मां वटि बदली घणा बा हिकिड़ो अक़ली दलील वा ॿियो नक़ली दलील अक़ली दलील केड़ो हिकिड़ी ॻाल्हि नोट कई अथव जॾहिं तव्हां सां सिज ॾे तके अखि बंदि कंदा आहियो न पोइ बि थोरी देरि इन अखि जे कारे टिके में सिज जो नक्शो इहा ताक़त कंहिंजी आहे अल्लाह रब जी नकली दलील केड़ो कुरान नकली दलील तव्हां सवारो नकल न अल्लाह का जिब्रील नकल क्यों जिब्रील का नबी का सहाबा का तव्हां कुरान में आया था इन्नल्लाह अला कुल्ली शैन कद आलम जो निभागा अल्लाह मुझो हर शे ते कादिर रब्बो अल्लाह हर शे ते कादिर आहे इहो आहे आलम जो मकाम ओ मां एकड़ो मिसाल लींदो एकड़ो माण्हू
बादशाह सां वैसे यारी तलाव ते ॼार हुए सोणी मच्छी अता खणी आयो बादशाह दी वॾा माण्हू रखंदा न बंगुलनि ती इन मां तव्हांखे कंहिं सां नुक्ते ते वठी ईंदुसि पोइ बादशाह दी बीठी चई मोहणा अहिड़ी त मच्छी तूं पकड़े आयो आहीं हाणे ॻाल्हि ॿुध जेकॾहिं नर पकड़े आयो त मादी पकड़े आ जे मादी पकड़े आयो त नर पकड़े आ अची मोहाणो फाथो हाणे काढूं नर माद वती पाणी में ॻोल्ही इनके भी अकुल अची वियो चई बादशाह सादी मुंहिंजो बि अर्ज़ु आहे चई कहिड़ो चई हीअ जेका मां मच्छी आंदी आहे न इहा खुदसा आहे ॻाल्हि सम्झो माना खतड़ो आहे चाहे अरे बादशाह सादी सां जान सदाए बादशाह तू ने भागा तू कोरो जट्टू तू कदे अरबी जा वर्ड पे गालाए जे बादशाह मुंहिंजो बि हिकिड़ो अर्ज़ु आहे चई कहिड़ो चई जे करे बादशाह सां यारी आहे त बड़े मुल्हनि सां बि सोबतड़ी आहे है ना वाह त आलमन जो सोबत जे करे बादशाह जे मोचड़न को बची त मुल्हनि जी यारी आहे करे करे कम ॾींदी आहे नबी संग मोकण वारो केड़ा बा अल्लाह ॻाल्हायो केड़ा बा अल्लाह ॾाढे को ॾाढो केड़ा पर आवां कंहिंजा खोले सम्झाया जेकॾहिं अवां जे इन इलाइक़े में मौलवी सिराज अब्बासी पंहिंजे मदरसे जो सफ़ीर मोकिलियो आहे साईं सफ़ीर मोकिलियो आहे साईं जो मदरसो पियो ठहे चंदो खपे को 500 ॾींदो को 1000 को 100 को चंदो मुल्ला खे चो माफ़ करे ॾाढ सां वठंदुसि हाणे जेकॾहिं मावारो जो इहो मुल्ला सफ़ीर करे ॾाढ त सच ॿुधायो मां रखाईंदो की न मां मुल्ला पाण बि कमज़ोर त मावारो निमाईंदो बि ॻाल्हायो था पर जेकॾहिं अवां जे हिन इलाइक़े में एसपी 5 छोकरा वर्दन सां मोकिले अबा वञ फलाणे ॻोठ वारे खे चओ फी घर ते 1000 ॾियो त ॿधी तोड़ो कंदो मां सच ॿुधायो हा बा फी घर ते 1000 त ॾींदासीं पर मुफ़्त में चांहि जो कोप बि ईंदो छो एसपी ॾाढो आहे त निमाईंदो बि ॾाढो ॻाल्हायो बा निमाईंदो बि मां मुल्ला पाण कमज़ोर त मावारो निमाईंदो बि कमज़ोर एसपी ॾाढो त उन वारा निमाईंदा बि ओ मां अवां खां पुछां थो नबी से के मोकण वारो केरु नबी से निमाइंदो केॾो पोइ मञणो पवंदो रब बि ॾाढो आहे त मोहम्मद बि ॾाढो अज़ीज़ दोस्तो भाइरो ऐं बुज़ुर्गो उन्हनि नरड़नि जे वालिदैन खे जसे मुबारक जे असुल डिग्री हासिल कई अचूं था पंहिंजे मौज़ू ते अल्लाह तबारक व तआला हिन कलामुल्लाह के कुरान जे अंदर मींह जे पानी सां तशबीह ॾिनी अब मींह जो पानी काथो ईंदो आहे मथो ॻाल्हायो शक थो जाव मथो ईंदो आहे न ये कुरान काथो आहे कुरान नाज़िल थियो रात जो मोहम्मद जो मेराज रात जो नबी जी हिजरत रात जो तव्हां वटि जलसो रात जो ॻाल्हायो न हे कहिड़ो महीनो आहे शोबान जो शोबान जे महीने में बाबा हरफ घणा आहिनि 5 घणा इमाम आलूसी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब में लिखियो आहे जेको शहबान में शीन आहे त शरफ जो जेको ऐन आहे त इल्म जो जेका बा आहे त बरकत जी आहे जेको अल्फ आहे त उल्फत जो आहे जेको नून आहे त नूर जो शोबान जो महीनो अल्लाह पाक हिन कुरान खे मींह जे पाणीअ सां तशबीह ॾिनी आहे काथे लिखियल आहे कुरान हाणे सभु सुभान अल्लाह गजी चओ त मां कुरान पढ़ां फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम औ कसय्यिबिन मिनस समा जो न सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा ओ मुझा सुन अल्लाह तू मींह जो पानी काथो वसाईंदो कलामुल्लाह में अल्लाह तबारक व तआला हीअं जवाब ॾिनो अल्लाह तबारक व तआला फरमायो मां मींह जो पानी मथो वसाईंदो हे कलामुल्लाह काथो आयो मथो आयो फरमाया तनज़ीलुम मिर रब्बिल आलमीन जो न सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा अल्लाह तबारक व तआला मींह जो पानी मथो वसाईंदो ए कलाम अल्लाह काथो आयो मथो आयो को आवाज़ में चवंदो अगर मींह वारो पानी गैर आबाद ज़मीन जे मथां पवंदो ज़मीन आबाद थी पवंदी अगर जंहिं ज़मीन जे अंदर पोख न थींदी मींह जो पानी चो पवंदो गंद ज़रूर ॼमंदो अल्लाह तबारक व तआला 23 साल बाद नबी इमामुल अंबिया हज़रत मोहम्मद अरबी जे क़ल्बे अतरत इन कलामुल्लाह वारे मींह वारो पानी 23 साल वसायो चो न सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा जॾहिं मींह वारा कतरा जो गहरा बार ज़मीन जे मथां
पौंदो ज़मीन आबाद थी पौंदी अल्लाह तबारक व तआला 23 साल पाक नबी इमामुल अंबिया केड़ो नबी तैयब नबी ताहा नबी अव्वल नबी आखिर नबी दिलबर नबी सरवर नबी अनवर नबी अजमल नबी अकमल नबी तैयब नबी ताहा नबी सरवर नबी अनवर नबी अजमल नबी अकमल नबी चो न सुभान अल्लाह पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद अरबी जे कल्बे अतरत अल्लाह तबारक व तआला इन कलामुल्लाह वारो मींह वारो पानी 23 साल वसायो जने पाक नबी इमामुल अंबिया जे कल्बे अतर वारी जमीन वारो इन कलामुल्लाह वारे मींह वारो पानी दुनिया जे अंदर वही हलियो जो पूरी दुनिया कलमे कुरान इस्लाम सा जो मुनव्वर थी चो न सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा जने कि जने अल्लाह अकबर कबीरा हाने माकड़ो अमाके मिसाल दई समझायो जकरे पाए जे मतो पानी पौंदो त पाए खत्म थी वेंदी पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद अरबी जो फरमाना जने मोमिन पुरसलात जे पुल तो गुजर कंदो जहन्नम जी बाय मोमिन सा गालाईंदी जदी चुस या मोमिन मोमिन जल्दी कर तकड़ कर क्रॉस थी वने अल्लाह अकबर कबीरा मोमिन चोंदो खतरो त मुके आ तकड़ तोखे छो चो न सुभान अल्लाह पाए चवंदी जेका तुझे कल जेका तुझे दिल जे अंदर कलामुल्लाह वारो नूर मुझे ओबर के थधो कंदो पयो हदीस में इंदो पाक नबी इमामुल अंबिया केड़ो नबी ताजदार मदीना फखरे मौजूद महबूब कायनात सैयदुल अंबिया खातमुल अंबिया अम्मा आमिना के लगते जिगर अब्दुल्लाह के नूरे नजर बिरादर उमर रफीक अबू बकर उस्मा के रहबर अली दिलबर हजरत मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सब तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुजूर फरमायो जदे अल्लाह तबारक व तआला इन कलामुल्लाह जी मलाकन जी जमात में तिलावत कई त सारा मलाक बेहोश थिया हिकड़ो मलाक वेठो रब जो कुरान बुधी वो केड़ो मलाका जनाब जिब्रील जनाब दा मलाक होश में आया हजरत जिब्रील ने अर्ज करी मा काल रब्बुना अल्लाह तबारक व तआला केड़ो ऐलान फरमायो हजरत जिब्रील में भी वो तमही ना वो ताकत ना जो मोहम्मद करीम जो कुरान पढ़े हजरत जिब्रील चोंदो पियो फरमा काल अल्हम्दुलिल्लाह हजरत जनाब जिब्रील चोंदो पियो सब तारीफ उन्हीं रब जी जेको रब चयो हक चयो जेको अल्लाह तबारक तआला फरमायो सच फरमायो अब एकड़ो सवाल तो पैदा थे केड़ो केड़ो जो जनाब जिब्रील भी हिन कुरान जो वजन खणी गालायो पर पोमाकड़ो मिसाल लीदो आ जे करे लाभ जो टाइम इंदो आ डॉक्टरे ते कट जो चढ़ी वेंदी आ काने खणी वेंदा लोहार छा में विझंदो आ पर जे करे बाह मो कढी तव्हां जे तरी तरह खां को खणी वेंदो आ सही को मीर को पीर को खान को भोतार कोई भी न खणी सघंदो सवाल पैदा थींदो पियो इन कलामुल्लाह वारो वजन मलाकन को मथे जिब्रील को मथे जबलन को मथे पहाड़न को मथे पर मैं लव अनज़ल्ला हाज़ल कुरआन अला जबलिल लरअयतु खाशियम मुतसद्दियम मिन खशियतिल्लाह सुभान अल्लाह अल्लाह तबारक व तआला पाजे कलामुल्लाह में फरमाइंदो पियो इन कलामुल्लाह जो वजन जबल को मथे पहाड़ को मथे पतो पियो मलाकन को भी मथे सवाल तो पैदा थे तब मोहम्मद अरबी की अखियों अब जे करे बाह मौके जे तरी ते का शे कढी रखो खणी वेंदो गालायो बा न खणी सघंदो पर जेकॾहिं खणणो आहे त पाणी में विझी कढंदा त छा थी वेंदो थधो थी वेंदो हाणे नज़र कजा जलाली किताब अल्लाह तबारक व तआला जॾहिं पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद अरबी जे कल्बे अतर ते नाज़िल कयो हे जलाली किताब पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद अरबी जे कल्बे अतर वारे जॾहिं दरिया में कुरान पुॻो त थधो बणिजी वियो नंढो भी खयूं पियो वञे वॾो भी खयूं पियो वञे नंढे के भी याद वॾे के भी याद मर्द के भी याद त औरत के भी याद कलामुल्लाह कंहिंजे सदके मिलियो आहे कंहिंजे सदके मिलियो आहे पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके मिलियो आहे पोइ मां वादन में चवंदो आहियां क़ुरान असांजे नबी मोहम्मद जो मौजज़ो आहे अल्लाह पाक ॿिनि नबियनि खे बि
अब मां शायर भी आहियां, पोइ अक्सर ॾिसंदा आहियूं को चवंदो आहे फलाणो तब्दीली आणींदो, फलाणो तब्दीली आणींदो, पोइ इहा मां कंहिंजी